दाई ददा के आधार होथे। चुक चुक ले अंगना दुआरी, चुक चुक ले अंगना दुआरी, रंधनी कुरिया के मेढ़वार होथे। बेटी घर के सिंगार होथे। बड़ भागमानी होथन बहिनी हो, जिकर अंगना म बिटिया के किलकारी गूंजथे। अउ धन्य हे वो महतारी बाप, जउन अपन मया दुलार ले, संस्कार ले सींच के पाल पोस के बड़े करे रहिथे। उही बिटिया ला एक दिन अपन अंगना ले खुशी खुशी बिदा करथे अउ दूसर घर के शोभा बनत देख गरब करथे। महतारी बाप कन्यादान करथे, कन्यादान ला महादान कहिथे। अउ बेटी बहू के रूप म, गृह लक्ष्मी के रूप म मान पाथे। फेर ये बेटी अउ बहू के बीच फरक काबर? बेटी अउ बहू एक समान के गोठ के संग आज के घर आंगन म स्वीकारव अपन बहिनी संध्या परगनिहा के राम राम। बहिनी हो, हमर संस्कृति म बिहाव एक अइसन संस्कार ए, जेमा बेटी ला मइके ला छोड़ के ससुराल जाए ला लागथे। सामाजिक रीत ला अपनावत बहू ला बेटी के दर्जा देवन। बेटा के महतारी के ओहदा एक सास के होथे, फेर सास तको काखरो माँ होथे, अउ माँ अपन बेटी के मान सम्मान, सुख समृद्धि के आस म अपनो बेटी ला बिदा करे रहिथे। फेर बहू बर माँ काबर नइ बन सकय? बेटी के एक ठन बुता काम के तारीफ दिन भर करत नइ थकय। उहें बहू बिहिनिया ले लेके रथिया तक जोखा सरेखा म लगे रहिथे। ओखर काम बुता म सिरफ गलती खोजथे, अइसन काबर? अउ बहू अउ बेटी तको माँ के 10 चीज बर कहई बोलई ला कभू नइ धरय, अउ सास के बने बात ला तको ओला गिनहा लागे ला धरथे। सास तको माँ होथे। बेटी ला अपन माँ बाप के जगह ससुराल म सास ससुर के रूप म माँ बाप मिलथे, उंकर आदर करंय, मान सम्मान करंय, उंकर सेवा जतन करंय। फेर बेटी के मन म फरक काबर? बेटी जेन दिन सास ससुर ला माँ बाप के रूप म स्वीकार कर लिही अउ सास ससुर बहू ला बेटी के रूप म देखही, त हमर परिवार म कोनो समस्या ही नइ आही। देखव ना बहिनी हो, नारी ह नारी ला ही समझ जाय, काबर सास तको एक नारी हे अउ बेटी तको एक नारी हे। एक दूसर के दुख पीरा म सहारा बनय, अपन व्यक्तिगत सुवारथ, मतभेद ल छोड़ के आपस म सामंजस्य बनाए राखंय, तभई घर तो सरग ले बाढ़ के हो जही। अउ जिहां सुख के गंगा बोहाथे, उहां लोगन के मन म ये भाव तको जागथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। चुक चुक ले अंगना दुआरी, चुक चुक ले अंगना दुआरी, रंधनी कुरिया के मेड़वार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी हवय त तीजा पोरा, भोजली के सब करे जंगोरा। बेटी हवय त तीजा पोरा, भोजली के सब करे जंगोर। बिल्लस गोटा आमा गोही, बिल्लस गोटा आमा गोही, फुगड़ी के अनवार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। टोंड़ा करधन नाग मोरी, बहुटा सुतिया सुर्रा पैरी। टोड़ा करधन नाग मोरी, बहुटा सुतिया सुर्रा पैरी। कान करन फुलियौरी दाना, कान करन फुलियौरी दाना, फुल्ली नाक मा चिन्हार होथे, बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। भाई के होथे महल दू महला, बेटी बर परदेस निकाला। भाई के होथे महल दू महला, बेटी बर परदेस निकाल। एके पीरा मा दूनो सिरजे, एके पीरा मा दूनो सिरजे, काबर बेटी बेटा के निर्वार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। बेटी घर के सिंगार होथे, दाई ददा के आधार होथे। चुक चुक ले अंगना दुआरी, चुक चुक ले अंगना दुआरी, रंधनी कुरिया के मेड़वार होथे। बेटी घर के अभी आप मन जउन गीत ला सुनत रहे हो, ओला सुर ले सजाए रहिन नत्थू तोड़े ह। हम अपन गोठ बात के माध्यम ले अपन भाव ला जताएन। गायक गीत के माध्यम ले अपन अंतस के भाव ला गा के बतइन। अउ अब कहानी के माध्यम ले कहानीकार का कहना चाहत हे, एला सुनन कहानी फुलवा म। अउ कहानीकार बहिनी हवय रमा ठाकुर। ए कहानी हवय छीनपुर गांव के। छीनपुर गांव शहर के चिलचिलवास ले दुरिहा चौमासा बरसाती नाला के तीर म बसे सुग्घर गांव हरय। आज छीनपुर गांव के साफ सुथरा सीसी सड़क म लंबा लंबा हारन बजात गाड़ी मन रेलम पेल दउड़त हवय। स्कूल के मैदान म सुग्घर पंडाल लगाय हवय। तोरन बंदरवाल रे मंडवा असन सजाय हवय। गांव वाला मन ला पूछेन त बतइन कि छीनपुर गांव ला प्रदेश के पहिली आदर्श ग्राम घोषित करत हें, जेखर इनाम देबर प्रदेश के मुखिया अउ उंखर संग म जिला के बड़े-बड़े अधिकारी मन गांव म अवइया हे। जम्मो गांव वाला मन के खुशी के ठिकाना नइ हे। चारों डहार खुशी उमड़े हे, जेला गोठियाए नइ सकन। ए डहार गांव के छुटकुन कुरिया के अंगना म बइठे सुखबती अपन सियानी आँखी ले गांव के रेलम पेल ला निहारत हे अउ कई बच्छर पहिली के बात ला सुरता करत हे। तब ए गांव ह आज असन चिक्कन चांदन नइ रिहिस। धुर्रा उड़ात कच्चा गली रिहिस, जेमा बरसात के दिन म माड़ी माड़ी भर पानी भरा के डबरा बन जाय। मनमाने गांव म चिखला हो जाय, रेंगना दूभर हो जाय। न बिजली रिहिस, न सड़क रिहिस, पिए के पानी बर ले दे के एक ठन सरकारी कुआं रिहिस। इही छिनपुर सुखबती के मइके ए। पति के बीत जाय के बाद ससुराल के मन लड़ झगड़ के निकाल दिस, त मुड़ छुपाय बर, आसरा पाय बर अपन छोटकुन लइका ला लेके इहां आय रिहिस। सुखबती के दाई ददा घलो अड़बड़ गरीब रिहिस। विधवा बेटी अउ संग म एक झन लइका, जइसे तइसे बनी भूती करके पेट गुजारा करत रिहिस। वो छोटकुन लइका के नांव रिहिस हे फुलवा। फुलवा थोड़कुन बाढ़े ला लागिस, तब अपन दाई संग कमाए लगिस। जब ओहर स्कूल जात लइका मन ला देखय, तो ओखरो मन लागय, बस्ता लटका के स्कूल जातेंव। फुलवा के मन के बात ला सुखबती जान जाय, फेर का करे, लाचारी, गरीबी के बोझा ओखर मन के बात ला मन में दबा दे। मन मसोस के रो रो के रहि जाय। एक दिन गांव के मास्टरनी, बड़े बहन जी अउ महिला सरपंच सर्वे करे बर निकले रिहिस। गांव म घरो घर गिंजरत रिहिन। ओमन फुलवा के घर घलो आइन अउ सुखबती ला किहिन, "सुखबती, ते अपन बेटी फुलवा ला पढ़े बर स्कूल पठा।" तब सुखबती कहिथे, "बहन जी, कइसे पठा देवंव? दोनों दाई बेटी कमाथन, तब पेट रोजी चलथे, चार पइसा कमा लेथन, तब घरू खर्चा चल जाथे। फुलवा ला स्कूल भेजहूँ, तब घरू खर्चा कइसे चलही? ऊपर ले कापी, किताब, स्कूल ड्रेस, नइ बबा, नइ पढ़ा सकंव, नवा झमेला नइ पाल सकंव।" तब बड़े बहन जी सुखबती ला समझाथे, हमर देश म 6 से 14 साल के लइका मन पढ़ही कहिके अइसन अइसन योजना बने हे। जो लइका गरीबी सेती स्कूल नइच गे हे अउ जे लइका कोनो सेती पढ़ई ला बीचे में छोड़ दे हे, ओ लइका मन ला खोज खोज के स्कूल में लाना हे, ओला पढ़ाना लिखाना हे। कोई लइका मन अपढ़ झन रहि जाए, स्कूल आही पढ़े बर। अउ बालिका शिक्षा ला आगू बढ़ाए बर कन्या प्रोत्साहन राशि अउ रंग रंग के छात्रवृत्ति मिलथे। अउ कापी, किताब, ड्रेस सब फोकट में मिलथे। अउ स्वस्थ रही कहिके बच्चा मन ह पौष्टिक भोजन दिए जाथे। सुखबती, तोला कुछु खर्चा करे ला नइ लागय, तोला स्कूल आके नाव लिखाए बर लागही। सुखबती, सोच, फुलवा पढ़ही, तब तोरे नाव ला अउ गांव के नाव ला रोशन करही। सुखबती, थोड़किन सोच, ते थोड़ बहुत पढ़े रहितेस, त ओला ए दिन देखे ला पड़तिस? सुखबती के मन म ए बात ह बइठ गे अउ मने मन ठान लिस, मेंह फुलवा ला मोर असन नइ बनावंव, पढ़ाहूँ, लिखाहूँ, अपन पैर म खड़ा कराहूँ। दूसर दिन सुखबती फुलवा ला तैयार करिस। सुखबती ओला अपन संग स्कूल ले जिस अउ नाव लिखवाइस। फुलवा खुश हो गिस। फुलवा मन लगा के पढ़ई करिस। स्कूल ले आय अउ दाई संग काम बूता करय। दिन अइसन बीतत गिस, फुलवा 12वीं कक्षा ला पहला नंबर से पास हो गिस। सुखबती ला अड़बड़ दिन म खुशी मिले रिहिस। सुखबती के आँखी ले झरझर झरझर खुशी के आंसू ह बोहात रिहिस। ओखर मेहनत रंग लाए रिहिस। एक झन गरीब महतारी के जीत रिहिस। एक अनाथ गरीब लइका के मेहनत लगन के फल रिहिस। अब फुलवा के मन म आगू पढ़ई के मन लागिस। फुलवा ह जाने, मोर दाई ह कॉलेज के पढ़ई के खर्चा ल नइ उठाए सके। अउ तो अउ कॉलेज छिंदपुर ले 6-7 किलोमीटर दुरिहा शहर में रिहिस। मोर दाई ह शहर जाके कहाँ पढ़न दिही? आए जाए के कॉलेज के चिंता नइ रिहिस, काबर हाई स्कूल में अच्छा साइकिल मिले रिहिस। ओखर मन म कॉलेज पढ़ई के पइसा के चिंता अउ दाई ह शहर जाके पढ़न दिही कि नहीं, ये ह उमड़त घुमड़त रहय। फेर भगवान ला कछु अउ मंजूर रिहिस। एक दिन सुखबती बनी भूती करके घर आइस अउ सुत गे। फुलवा डरा गे। "दाई वो, दाई, कइसे सुत गेस दाई?" माथ ला छुइस त लकलक ले देहे ह तिपे रिहिस। गांव म कोनो डॉक्टर नइ रिहिस, न अस्पताल। शहर जाके डॉक्टर ला बुलाए बर अपन ममा ला कहिथे। ममा ह झोला छाप डॉक्टर ला बुलइस अउ डॉक्टर आइस, दवाई दिस। 3 दिन में सुबह शाम खिलाबे, 3 दिन में बने हो जही, किहिस। कहाँ बने होइस? रथिया होइस त फुलवा के दाई के जर ह बाढ़ते जाय। फुलवा ह झटकुन जुड़ पानी के पट्टी ल देवत गिस। अइसने करत करत रथिया ह पहा गे। बिहना होत जब सुखबती ला थोड़कुन बने लागिस, त साइकिल में शहर जाके डॉक्टर लइस अउ अपन दाई ला दिखइस सुनइस अउ दवाई दिस। सुखबती बने होगे। आज सुखबती जानिस, फुलवा बेटी होके घलो बेटा ले बढ़ के हरय। दाई बने होइस त फुलवा मने मन ठान लिस, मोला कुछु करके दिखाना हे। अउ अपन दाई ला कहिथे, "दाई, तेंहर अड़बड़ बूता करे हस, मोला पाल पोस के अतक बड़ करे हस, पढ़ाए हस, अब मेंहर तोला बूता नइ करन देंव। तेंहर घर में रहिबे अउ मेंहर तोर सेवा करहूँ।" सुखबती फुलवा के बात ला सुनिस, त काटव त देहे म लहू नहीं, सुखा गे। "का कहिथस बेटी? ए दुनिया में रहना जीना अड़बड़ कठिन हे, तेला ते सहज कहाथस?" "नहीं दाई, ते मोला करन तो दे वो, तोला मैं करके दिखाहूँ।" फुलवा ह मने मन ठान लिस। फुलवा मेहनती अउ लगन से भरे तो रिहिस हे, ओला कुछु करे के मौका मिल गे। घर घर जाके ट्यूशन खोजिस, लइका मन ला ट्यूशन पढ़ाए, लुगरा मन म फाल लगाए, सिलाई घलो आय। सिलाई करे लगिस अउ चार पइसा कमाए लगिस। संग म कॉलेज के प्राइवेट फारम भर दिस। दिन भर मेहनत करके चार पइसा कमाए अउ रात के कॉलेज के पढ़ई करे। गांव वाले मन पीठ पीछू तारीफ करय, "ए नोनी ह हमर गांव के नांव ल रोशन करही।" लेकिन ये डहार फुलवा के ममा मामी के मन म दूसर खिचड़ी चुरत रिहिस। ओमन दूसर गांव के अधेड़ आदमी के संग रुपया के लालच में फुलवा के बिहाव लगात रिहिन, जेकर पहिली ले दू झन लइका रिहिस। सुखबती धीरे से बिहाव के विरोध करिस, त ओकर भाई ह चिल्ला के चुप करा दिस, "बेटी के जात, कब तक घर बइठा के रखबे? अच्छा पइसा वाला आदमी मिले हे, बिहाव हो के जाही, त हमरो मन के मुड़ के बोझा उरकही। काली के दिन ते मर खप जबे, तब ओखर कोन बोझा ल उठाही?" फुलवा के दाई बिचारी कुछु नइ बोल सकिस, चुप रहिगे। जब ए गोठ ल फुलवा सुनिस, त फुलवा के चारों डहार अंधियार छा गे। ओला अइसन लागिस, ए जीवन ले मर जाना अच्छा हे। फेर अइसन समय म ओखर दाई अपन हाथ ल फुलवा के मुड़ ऊपर रख के हौसला बढ़ाइस अउ किहिस, "बेटी, मैं तोर संग हूँ, तोर जब तक मन नइ रही, तोर बिहाव कोनो नइ कर सकय।" दाई के गोठ ल सुन फुलवा के देह में नवा परान समा गे। "मोर दाई मोर भगवान ए, मोर भगवान मोर संग हे, त मोर कोई नइ बिगाड़ सके।" नवा फुलवा जनम लीस। आत्मविश्वास से भरे फुलवा बड़े बहन जी अउ महिला सरपंच करा गिस। महिला सरपंच ल अपन लइक काम बूता बर किहिस, "त ते काम बूता के चिंता मत कर, हमला तोर असन मेहनती, लगनशील अउ पढ़े लिखे समझदार नोनी के जरूरत हे। मैं खुद जादा पढ़े लिखे नइ हूँ, गांव बर बहुत करे के इच्छा होत हुए भी सही ढंग से नइ कर सकंव। तोर संग मिल जही, त अपन गांव ल आगू बढ़ाए बर तन मन लगा देबो। आज हमर गांव म अड़बड़ अकन काम होए के बाद भी मजदूर भाई बहिनी मन दलाल मन के मीठ मीठ बोली म फंस के गांव ल छोड़ के शहर कोती चल देथे। ओ डहार ओखर मन के का दुर्गति होथे, अउ उखर मेहनत के पइसा घला ढंग से नइ मिलय। तोला इही काम करना हे। घर घर जाके मजदूर भाई बहिनी मन ल रोजगार के बारे में बताना हे, बाहिर जाए बर रोकना हे, तेखर सेती तोला उचित मेहनताना देबो। फेर का रिहिस, फुलवा सोचिस, अंधरा का चाहे दू आँखी। दिन में घर के काम बूता, ट्यूशन, सिलाई, कॉलेज के पढ़ई करे अउ रात के घर घर जाके योजना मन के जानकारी देवय। जम्मो गांव वाले मन सुन लो, जम्मो काम इहें हवय। गांव ल छोड़ के शहर झन जावव। फुलवा के मेहनत रंग लाइस अउ पलायन बंद होगे। फुलवा गांव के अपढ़ महिला मन ल पढ़ाए के काम चालू कर दिस। गांव के धुर्रा उड़ात सड़क मन ह अब सीसी सड़क बन गे। हर गली मोहल्ला में पिए के पानी बर बोरिंग लग गे। गांव के सरपंच अउ फुलवा के मेहनत रंग लइस। छिंदपुर गांव ल प्रदेश के पहिली आदर्श ग्राम घोषित करिन। फुलवा के कॉलेज पढ़ई खतम होगे, स्नातक होके गांव के स्कूल में ही मास्टरनी होगे। फेर फुलवा के काम आज तक नइ सिराए हे। आज भी अपन काम में लगे हवय। अपन जइसन अनाथ, असहाय, गरीब लइका मन के जीवन ल सुधारे बर, अपढ़ महिला मन ल पढ़ाए बर लगे हवय। जम्मो गांव के मन प्यार से, सम्मान से ओला फुलवा दीदी कहिथे। आसपास के मन ह साइकिल वाली दीदी कहिथे। फुलवा जइसे नोनी ल देख के सबो मन कहिथे, जम्मो नोनी लइका मन शिक्षा के अंजोर पाही, त नवा सूरज ल उगे ल कोई नइ रोक सकय। मेहनत, लगन अउ आत्मविश्वास ले कोनो भी कारज ल करबो न बहिनी हो, त सफलता हमर कदम चूमही। अभी सुनेन कहानी फुलवा अउ कहानीकार बहिनी रिहिन रमा ठाकुर। ये कहानी आप मन ला कइसे लागिस, पाती अउ ईमेल के माध्यम ले बताहू जरूर। अउ अब आवव माधुरी यादव बहिनी का कहत हे गीत के माध्यम ले, एला आवव सुनथन। ले ले वो साग भाजी, ले ले बाबू, ले ले गा। ले ले साग भाजी बाबू, नदिया कछार के ले साग भाजी। ले ले साग भाजी दे दे, नदिया कछार के ले साग भाजी। ले ले साग भाजी गोई, बहिनी हो, घर म बनाए जिनिस के मजा ही कुछ अउ होथे। त भई, पनीर ला घर म कइसे बनावन, एला जानथन। दूध ला पहिली बने चुरो लेवन, थोरकन कुनकुनहा हो जवय, त ओमा बीजा ला हेर के लिमऊ ला निचो देवन अउ तोप ढांक के जुड़ावत ले राखन। ये बीच दूध फकिया जाए रहिथे, पानी ला छान के अलग निथार लेवन अउ फकियाए दूध ला बने सकेल के सूती कपड़ा म बांध लेवन, ताकि बांचे खोचे पानी निथर जवय अउ गरू जिनिस ला ओखर ऊपर लदक देवन, ताकि पनीर बने बनय। अउ पनीर ले भजिया, पनीर पराठा, पनीर के साग अउ लइका मन बर पनीर चिल्ली तको बना सकथन। बहिनी हो, अभी थोरकुन बिहनिया कुन थोरकन जाड़ रहिथे, फेर जइसे ही मंझनिया होथे, गर्मी लागे ला धर लेथे। देखन न, जाड़ ह अपन आखिरी पड़ाव म हे अउ गर्मी अपन आए के संदेशा देवत हे अउ हमला सावचेत घलो करत हे कि अपन खान पान म धियान राखन। काबर मौसम जइसे ही बदलथे ना, ओकर सोझे असर हमर सेहत म पड़थे। त खाए पिए बर थोरकन सावधानी राखन, जूर तासीर वाले जिनिस मन ला खाए ले बाचन, पानी भरपूर पियन, खड़ा अउ साबुत अनाज के सेवन जरूर करन अउ हरियर साग भाजी, फल फलहरी मन ला तो खाते रहन। संग म लौंग, काली मरीच, अदरक, हल्दी अउ तुलसी के उपयोग जरूर करन, ताकि हमर शरीर म रोग प्रतिरोधक क्षमता बने रहय अउ बदलत मौसम के हम आनंद उठा सकन। अउ भई, बदलत मौसम के असर हमर स्वास्थ्य म ही नइ पड़य, बल्कि प्रकृति के ऊपर घलोक पड़थे। अउ हमर चारों मुड़ा ला देखन न, त प्रकृति अपन आप ला सजाए संवारे के, सिंगारे के तियारी म लगे हे। त भई, नवा मौसम के स्वागत म एक ठन गीत हो जवय। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। लती तेंदू चारू मउहा लुभोवय। पीपर गुल होवय अउ डूमर गुल होवय। लती तेंदू चारू मउहा लुभोवय। मेला मड़ाई गजागे झमाझम, मेला मड़ाई गजागे झमाझम। चले रे चुली अउ झुलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। राजा बरोबर लगे मोरे आमा, राजा बरोबर लगे मोरे आमा। रानी सही परसा फूलवा, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग फगुनवा, मन डोले रे मांग फगुनवा। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। पुरवैया आवय बड़ोरा उड़ोवय। घामावय जावय लजावय मुँह खोलय। गाँव गूंजे गम के अमरैया, गाँव गूंजे गम के अमरैया। कूके रे कारी कोयलिया, मन डोले रे मांग फगुनवा, रस घोरे रे मांग फगुनवा। रस घोरे रे मांग। लक्ष्मण मस्तुरिया अउ उंकर संगवारी मन के गाए गीत के संग अब हमरो जाए के बेरा तको होवत हे। त आज के घर आंगन ले अपन संगवारी संध्या ला देवव बिदा अउ लेवव हमर राम राम।